विन बस फकीर लेगो, बस गयो जो। फकीर भाई वा लुगाई लेन भाई हो गयो। अबे। पछे गांव रो ने वे लुगाई रे माइतो ने ठा पड़्यो। हाँ। हेंगोनी के भाई, एड़ो भेण को आदमी, बेहुरतो जको आपरी परणी लुगाई फकीर ने देखाड़ी। हवे। भऊ वे लुगाई रा माईती आया न वे गांव रा ही मिनख हेंग आया अन वे कहे रे भेण को एड़ो ही थारे है बेगरतो, थे परणी लुगाई बेतो फकीर केटा कटे रही, थे वे देन छोड़ दी। हवे। हमें वे घुमायो हंगो पांव झालियो, मिनख के हालो बादशाह कन लेन हालो। हवे। लेन गया बादशाह कने। हवे। बादशाह कने गया, बादशाह ने कह्यो, बादशाह, थारी बादशाही में एड़ो आदमी, ईने मैं टाबर दियो परणायो। हवे। अन बेते फकीर ने ये लुगाई दिखाड़ दी नी, एड़ो जुल्म कियो थारी बादशाही में। हवे। बादशाह पूछ्यो, हवे के हाँ, मैं तो खुदा रे नाम माथे मांगी, मैं परणी लुगाई देखाड़ी मालिक रे नाम माथे। हवे। तो के, मन तो एड़ो के हमें तने खत्म करा रे। हवे। पण मारी बादशाही में तू अठू निकल। हवे। निकल अठू, मारा आंखें निकल जा, मारी बादशाही में रहे बती। हवे। हवा हुआ बादशाह रा नौकर होया भेळा, भेळा होया ले नहीं पाछा आया हुए घरे, के रवानो अठू। हाँ। तो थारे जको लेणो और ले निकल मारे। हवे। निकलने हुए आया, नौकर बादशाह रा भेळा आया हुए ने घरे आने बाद हमें लेन की ले हूँ। हवे। जको पहला लुगाई लेन गयो वो फकीर आपरा टोपी ने झोला ने छोड़्या ने, हवे। उवे हागे उवे पहर्या। उवे परा पैर, उवे फकीर वाला गाबा न ले थेलो, होए रवानो। हवे। मैं वा, हूँ मैं जाऊँ। हवे। हमें उठो, लुगाई तो फकीर ने काढ़ी, आप पहर्या फकीर वाला कपड़ा न हमें होयो भाई, एक बीजे बादशाही में गयो। हवे। उवे बादशाही में गयो न, जको तो कोई पूछ्यो, अरे भाई फकीर की मांगे? हाँ। तो के हूँ कहीं को मांगू नी, देणे में सवाब कितो होवे ने नी देणे में गुनाह कितो होवे, ओ मने बताओ। हवे। तो के ओ जवाब मारे कने कठे, के कने हालो बादशाह कने हालो। हवे। उवे बादशाह रे मिनख ले गया बादशाह कने के ओ आदमी केड़ो फकीर है, की सवाल मांगे है? हवे। तो बादशाह पूछे, तो भाई थने होनो दो, चांदी दो, की? तो के ना, मारे बीजो कहीं को जोईजे। हवे। खुदा रे नाम माथे देणे में कितरो सवाब होवे ने नी दे तो गुनाह कितो होवे। हवे। ओ मारे ओ हिसाब। अरे के इयर मोने की था। हाँ। बादशाह रोके उठे, रात रह्यो। हमें के, थारा वजीर बीजा हेंगो जवाब को आए नी। तो के थो दई से दो, नी तो हूँ मारो दोस्त है, उवे ने जान पूछूं, जवाब दे। हाँ। का बादशाह कहे, मारो ही भेळो पूछतो है। हाँ। मारे औलाद क्यों को होवे नी? हाँ। जो तू रात भर रहे, मारो ही पूछतो है, तू जावे थारो दोस्त मिले तो मारो ही पूछना है कि मने औलाद क्यों को मिले। हाँ। और इयो करन वो उठू रवानो। हाँ। हमें इयो अगली बात बड़े 13 तारीख री देऊं। जो कोई लिखी कोई भाई आ पूरी बात हुणा तो करो, नहीं तो बात मोटी घणी है। बस इयो अगली 13 तारीख री करो। हाँ।